सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। आज श्री कृष्ण जन्माष्टमी है, अपने सभे के जन्माष्टमी के बधाई। पटना में भूमिगत मेट्रो के काम शुरू होयल, जेकर शुरुआत मुख्यमंत्री नीतीश कुमार और उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव कैलका। मंत्री सभा के देल गेल जिला के प्रभार, 6 गो मंत्री के भेटायल 2-2 जिला, बाकी सबके 1-1। ऊर्जा मंत्री विजेंद्र यादव के अस्पताल में देखे गेलन खुद मुख्यमंत्री नीतीश कुमार। देश देशांतर मगहिया दलान के 77वां ऑनलाइन कार्यक्रम में झूमर गीत के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता डॉक्टर मिथिलेश, संचालन प्रेमी अनिलानंद कैलका। दिल्ली के डिप्टी सीएम मनीष सिसोदिया के घरे पड़ल सीबीआई के छापा। राजू श्रीवास्तव के हालत फिर से हो गए गंभीर, बार बार पड़ रहा है दौरा। सृजन घोटाला में पूर्व आईएएस रमैया समेत 9 के खिलाफ वारंट जारी। बहुबाली विधायक सुनील पांडे और राजन तिवारी के कैल गेल गिरफ्तार। महाराष्ट्र के रायगढ़ जिला के समुद्री तट पर 3 गो AK-47 rifle और कारतूस से भरल 10 गो बक्सा एगो नाव में भेटायल। युद्ध के बीच अगला महीना से शुरू हुए यूक्रेन में पढ़ाई। स्पेन उत्तरी पनामा में समुद्र के बीच बना रहा है पॉड जैसन घर। मंकी पॉक्स के नाम बदल के ट्रम्प 22 करे के सुझाव विश्व स्वास्थ्य संगठन के दिल गेल है। रूस 10 बच्चा पैदा करे वाला महिला सभे के देता 10 लाख रूबल या 13,500 पाउंड। चीन में बाढ़ के कहर से 16 आदमी के मौत, तब 36 अथन लापता। पितरपक्ष से पहले गया जी के पिंडवेदी के हो रहा है रंग रोगन। गया किरानी घाट मोहल्ला में घर में घुस के मोहम्मद फैजान के अपराधी गोली मार के हत्या कर दिला। डोभी चेक पोस्ट पर मकई से भरल बोड़ा में भेटायल 1128 गो केन बियर। भूमि विवाद के लेके बोध गया के नामा गांव में पुलिस के रहते ताबड़तोड़ 7 राउंड फायरिंग हुए। और अब कुछ खेल के समाचार। भारत जिम्बाब्वे के 10 विकेट से हरा दिला। आयरलैंड अफगानिस्तान से के 3-2 से हरा के सीरीज पर कब्जा जमा लेला। निशानेबाजी विश्व कप में भारत के सोना और चांदी भेटायल। पहला वनडे में वेस्ट इंडीज न्यूजीलैंड के 5 विकेट से हरा दिला। अरबपति रेड क्लिप खरीदल चाहत हन मैनचेस्टर यूनाइटेड फुटबॉल क्लब। जहां तक मौसम के सवाल है, बदरी रहा है आसमान में, झिमझाम पानी हुई थे, बाकी मजगर पानी अब ले न होलक है। देश में कोरोना बढ़ रहा है, ओकरा से बचे ले हो सके तो मुंह नाक पर मास्क लगा थे। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।